पेंसिल फरावे के बा 14 अप्रैल के रे यारवा पेंसिल लहरावे के बा 14 अप्रैल के। पूरा जिला जवार घूमे यूपी बिहार भीम जी के नामवा पुकारी के पूरा देशवा जानेला भीम जी के ये भैया हटा दिहले देश के गुलामी से पूरा देश जानेला भैया। पूरा जिला जवार घूमे यूपी बिहार घूमे भीम जी के नामवा पुकारी के पूरा देशवा जानेला भीम जी के ये भैया हटा दिहले देश के गुलामी से। खुशियाँ मनावे आजू भीम के जन्मदिन पे रे यारवा पेंसिल फरावे के बा 14 अप्रैल के रे यारवा पेंसिल फरावे के बा 14 अप्रैल के। चलेला संविधान से भैया बना दिहले देश के निशानी पे योगी मोदी बोलेला जय भीम ये भैया जन तात पूरा बोले ले। पूरा भारत चलेला संविधान से भैया बना दिहले देश के निशानी पे योगी मोदी बोलेला जय भीम ये भैया जन तात पूरा बोलेला। संतोष गौतम राजा गावेला हिलाई के रे यारवा पेंसिल फरावे के बा 14 अप्रैल के रे यारवा पेंसिल फरावे के बा 14 अप्रैल